सा तुझो शान वा हिन साई मुझो शान वा प्यारो पाकिस्तान वा ही सोनो पाकिस्तान। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वेलकम टू गवर्नमेंट बॉयज़ हाई स्कूल कश्मीर कॉलोनी नंबर 1। हेडमास्टर सर इमाम बख्श उमरो ऐं सब्जेक्ट टीचर इनायतुल्लाह लाशरी जे तरफ़ां सभिनी प्यारनि शागिर्दनि खे ख़ुशि आमदीद। प्यारा ॿारो, अॼु असां क्लास 8 जो सब्जेक्ट पढ़ंदासीं मैथ, जंहिंजो टॉपिक आहे कुझु मुख्या सेट। प्यारा ॿारो, 8 क्लास जी मैथ जो जॾहिं असां पहिरियों चैप्टर खोलींदासीं त सभ खां पहिरियां सेट जो जेको आहे तारुफ़ आहे, तारुफ़ खां पोइ जेका हिकिड़ी मश्क ॾिनल आहे जेका रिविन मश्क आहे। रिविन मश्क खां पोइ असां वटि हिकिड़ो इहो टॉपिक आहे जंहिंजो नालो आहे कुझु मुख्या सेट। प्यारा ॿारो, कुझु मुख्या सेट 8 क्लास जे अंदरि बि मौजूदु आहिनि, कुझु मुख्या सेट मैट्रिक क्लास जे पहिरें चैप्टर जे अंदरि बि पहिरें चैप्टर जे पहिरें पेज ते बि मौजूदु आहिनि। प्यारा ॿारो, कुझु मुख्या सेटनि जे बारे में पढ़ंदासीं ऐं हमेशह यादि रखो त इहे मुख्या सेट पूरे सेट जे चैप्टर जे अंदरि मौजूदु आहिनि, पर इन्हनि जा नाला छा आहिनि, इन्हनि खे कीअं ज़ाहिर कयो वेंदो आहे, अॼु असां इहो सिखंदासीं। प्यारा ॿारो, सभ खां पहिरियां चए थो अददनि सां ठहंदड़ कुझु मुख्या सेट उन्हनि खे ज़ाहिर करण जूं निशानियूं हेठि ॾिजंदियूं। हाणे चए थो हीअ जेके बि असां वटि सेट ॾिनल आहिनि इहे सभु जा सभु अददनि सां ठहियल आहिनि। छा सां ठहियल आहिनि? अददनि सां ठहियल आहिनि। ऐं हर हिकु सेट जे अॻियां उन सेट खे ज़ाहिर करण जी निशानी बि ॾिनल आहे। प्यारा ॿारो, अचूं था असां पहिरें सेट ते। पहिरियों सेट आहे असां वटि कुदरती अददनि जो सेट। कुदरती अददनि जो सेट, हमेशह यादि रखो कुदरती अददनि खे असां नेचुरल नंबर सां ज़ाहिर कंदा आहियूं, यानी हिन सेट खे बि असां इन सां ज़ाहिर कयूं था। नेचुरल नंबर जेके आहिनि कुदरती अदद आहिनि उहे हमेशह 1 खां शुरू थींदा आहिनि ऐं इन्हनि जो तइदादु छा हूंदो? ॻणप खां ॿाहिरि। हाणे चए थो नेचुरल नंबर जेके आहिनि उहे बराबरि आहिनि घणनि कहिड़नि मेंबरनि जे? 1 2 3। ऐं इहे मेंबर जेके आहिनि हिन नेचुरल नंबर जा, नेचुरल कुदरती अददनि जे सेट जा या नेचुरल नंबर जे सेट जा इहे छा आहिनि? हलंदड़ आहिनि। प्यारा ॿारो, उनखां बाद में असां ॿियो पढ़ंदासीं मुकमिल या पूरनि अददनि जो सेट। हाणे मुकमिल या पूरे अददनि खे असां अंग्रेज़ी में होल नंबर्स चवंदा आहियूं। छा चवंदा आहियूं? होल नंबर। इन जे सेट खे असां छा चवंदासीं? सेट ऑफ होल नंबर्स। इन जे सेट खे असीं छा चवंदासीं? सेट ऑफ होल नंबर। हाणे होल नंबर खे असां W सां ज़ाहिर कंदासीं। हमेशह यादि रखो मुकमिल या पूरा अदद जेके आहिनि 0 खां शुरू थींदा आहिनि। छा खां शुरू थींदा आहिनि? 0 खां। यानी होल नंबर जो जेको सेट आहे उनमें असां मेंबर शुरू कंदासीं 0 1 2 3 ऐं इहे हलंदड़ आहिनि, यानी ही लामहदूद सेट आहिनि। इहे ॿई लामहदूद सेट आहिनि। प्यारा ॿारो, उनखां बाद में असां सजन अददनि जो सेट पढ़ंदासीं जंहिंखे ज़ाहिर कंदासीं Z सां। हाणे Z छा आहे? असांखे चए थो सॼा अदद जेके बि आहिनि इन्हनि खे असां इंटीजर्स चवंदा आहियूं। इंटीजर्स उहे अदद हूंदा आहिनि जेके होल नंबर्स हूंदा आहिनि, पर उनमें वाधू अदद बि हूंदा आहिनि ऐं काटू अदद बि हूंदा आहिनि। हाणे असां हिते चयो त ही 0 असांखे असां सेंटर में रखंदासीं। हिन पासे जेके बि अदद हूंदा इन सभिनी खे असां वाधू अदद चवंदासीं। हिन पासे जेके बि अदद हूंदा इनखे छा चवंदासीं? काटू अदद। हमेशह यादि रखो त ही जेके वाधू अदद आहिनि इहे बि हलंदड़ आहिनि ऐं ही जेके काटू अदद आहिनि इहे बि हलंदड़ आहिनि, यानी इहे महदूद सेट न आहिनि, लामहदूद आहे। यानी ही जेको इंटीजर्स यानी सॼे अददनि जो जेको सेट आहे, सेट ऑफ इंटीजर्स नंबर या सॼे अददनि जो जेको सेट आहे उनमें 2 नंबर हूंदा। वाधू नंबर कई तादाद में हूंदा, काटू नंबर बि कई तादाद में हूंदा। प्यारा ॿारो, एसि ताईं सिखी आया आहियूं त कुदरती अददनि जो सेट हुजे, मुकमिल या पूरनि अददनि जो सेट हुजे या सजन अददनि जो सेट हुजे, इहे सभु जा सभु जेके आहिनि अददनि सां ठहंदड़ आहिनि। छा सां ठहंदड़ आहिनि? अददनि सां। हाणे असां चौथे नंबर ते अचूं था। चौथे नंबर ते जेको सेट आहे इहो आहे नातिक अददनि जो सेट। चौथे नंबर ते जेको सेट आहे इहो छा आहे? नातिक अददनि जो सेट। नातिक अददनि जे सेट खे असां Q सां ज़ाहिर कंदासीं। Q जो मतिलबु आहे रेशनल नंबर्स। हाणे Q छाजे बराबरि आहे? चए थो विचडिंग शुरू x such that x is equal to P upon Q and P and Q belong to integers number, comma Q is not equal to 0। Q जेको आहे उहो 0 जे बराबरि न हुजे। चए थो हिन में असां उहे नंबर हूंदा जेके छा हूंदा? इंटीजर्स हूंदा, पर इहे जेके नंबर हूंदा उहे रेशनल फॉर्म में हूंदा। रेशनल फॉर्म जो मतिलबु आहे अणपूर वारे फॉर्म में हूंदा। अणपूर वारे फॉर्म में हूंदा, पर उनजो जेको छेद आहे उहो हमेशह 0 जे बराबरि न हूंदो। फ़र्ज़ु कयो हिकिड़ो नंबर आहे 1/0 त इहो बि रेशनल नंबर न आहे। ॿियो ॾिसूं, असां ॿियो ॾिसंदासीं कहिड़ो नंबर आहे? प्यारा ॿारो, ॿियो ॾिसंदासीं 1/10 इहो छा आहे? रेशनल नंबर आहे। 4/10 इहो बि छा आहे? रेशनल नंबर आहे। 3/7 इहो बि छा आहे प्यारा ॿारो? इहो बि
रेशनल नंबर आहे। रेशनल नंबर उहे नंबर हूंदा, नातिक अदद उहे अदद हूंदा जेके अणपूर वारी शक्ल में हूंदा। कहिड़ी शक्ल में हूंदा? अणपूर वारी शक्ल में हूंदा। ऐं हमेशह इन जो छेद जेको हूंदो उहो 0 न हूंदो। जेकॾहिं छेद जी जाइ ते 7 जी बजाय असां 0 लिखंदासीं त पोइ इहे रेशनल नंबर में यानी नातिक अददनि में शुमार न आहिनि। प्यारा ॿारो, उन खां बाद में असां पढ़ंदासीं ॿधी अददनि जो सेट। हाणे ॿधी अददनि जो सेट छा आहे? चए थो ॿधी अदद जेके आहिनि इहे मुकमिल या पूरनि अददनि खां वरितल आहिनि। ॿधी अदद ऐं इकी अदद इहे ॿई अदद मुकमिल या पूरनि अददनि खां वरितल आहिनि। यानी हिन ॿधी अदद जेके हूंदा आहिनि उहे काटो बि थी सघनि था, ॿधी अदद वाधू बि थी सघनि था। हाणे असां ॾिसंदासीं ॿधी अददनि जे सेट खे असां इवन नंबर ऑफ सेट सां ज़ाहिर कंदा आहियूं। हाणे इवन नंबर खे असां ई सां शो कयो आहे, ॿधी अदद जे सेट खे असां छा सां ज़ाहिर कयो आहे? ई सां। इन जा जेके मेंबर आहिनि उहे 0 खां शुरू थींदा आहिनि सॼे पासे ॿधी अदद ऐं हलंदा रहंदा आहिनि। 0 खां शुरू थींदा आहिनि खॿे पासे ॿधी अदद, इकी अदद खॿे पासे काटू अदद हलंदा रहंदा आहिनि। यानी 0 खां शुरू थींदा आहिनि, साॼे पासे बि ॿधी अदद हलंदा रहंदा आहिनि। 0 2 4 6 ईअं हलंदा रहंदा, अरबे खरबे हूंदा। 0 खां हिन पासे काटू अदद बि हूंदा, -2 -4 -6 -8 -12 -10 -12 -14 -16 अहिड़े तरीक़े सां इहे हलंदा रहंदा। प्यारा ॿारो, जेके इवन नंबर ॿधी अदद हूंदा आहिनि असल में इहे होल नंबर जो हिसो हूंदा आहिनि। इहे छा हूंदा आहिनि? होल नंबर जो हिसो हूंदा आहिनि। उनखां बाद में असां पढ़ंदासीं इकी अददनि जो सेट। उनखां बाद में असां पढ़ंदासीं इकी अददनि जो सेट। इकी अददनि जो सेट छा आहे? प्यारा ॿारो, इकी अददनि जो सेट खे असीं ज़ाहिर कंदासीं ऑड नंबर ऑफ सेट। ऑड नंबर्स ऑफ सेट। ऑड नंबर्स खे असां ओ सां शो कंदा आहियूं। इहो बराबरि आहे असां वटि, असांखे ख़बर आहे त हाणे असां ॿुधाया आहियूं त इकी अददनि जो जेको सेट आहे उहो बि 0 खां शुरू थिए थो। 1 3 5 7 9 1 3 5 7 पोइ आहे 11 पोइ आहे 13 पोइ आहे 17 अहिड़े क़िस्म जा। हिन खां बाद में 0 खां हिन पासे -1 -3 -5 -7 इहे शुरू थींदा। हे चए थो इकी अददनि जो जेको सेट आहे उहो हमेशह 0 खां साॼे पासे बि शुरू थींदो आहे, 0 खां खाॿे पासे। यानी इन में काटू अदद बि हूंदा, वाधू अदद बि मौजूदु हूंदा। प्यारा ॿारो, ई जेके अदद आहिनि ॿधी अददनि जो सेट ऐं इकी अददनि जो सेट आहे, इनखे असां ॿियनि मुख़्तलिफ़ तरीक़नि सां बि ज़ाहिर करे सघूं था। उहे असां अॻियनि क्लासनि में हली पढ़ंदासीं त इहे साॻा सेट असां कीअं ज़ाहिर करे सघूं था। हमेशह जॾहिं तव्हां मैट्रिक क्लास में वञो या 9th क्लास में वञो त पंहिंजे टीचर खां पुछा कयो त सर हीअ जेके सेट आहिनि असां इन्हनि खे अॻियां कीअं ज़ाहिर करे सघूं था। उनखां बाद में असां वटि मुफ़रद अददनि जो सेट आहे। मुफ़रद अददनि जो सेट छा आहे? चए थो P बराबरि आहे 2 3 5 7 11 अहिड़ा अदद जेके मुफ़रद हुजनि। हाणे 2 मुफ़रद अदद आहे, 3 बि मुफ़रद अदद आहे, 5 बि मुफ़रद अदद आहे, 7 बि मुफ़रद अदद आहे, 11 बि मुफ़रद अदद आहिनि। इन्हनि मुफ़रद अददनि खे असीं प्राइम्स नंबर चवंदा आहियूं। तंहिंजे करे हिन सेट खे असां P सां शो कंदा आहियूं। प्यारा ॿारो, प्राइम नंबर उहे नंबर हूंदा आहिनि जेके मुफ़रद हुजनि। हाणे 2 3 5 7 11 इहे सभु जा सभु छा आहिनि? प्राइम नंबर आहिनि। प्यारा ॿारो, अददनि सां ठहंदड़ कुझु सेट असां बयानु करे चुका आहियूं। कुझु सेट थी सघे थो असां हिन किताब में न हुजनि या असां न लिखाया हुजनि। उन जे लाइ तव्हां पंहिंजी किताब 8वीं क्लास जे पहिरें चैप्टर जो पहिरियों पेज रिवाइज़ कंदा, उनखे ॾिसंदा। असां अॼु पढ़ी आया आहियूं कुझु मुख्य सेट क्लास 8 जा। क्लास 8 जी मैथ जा जो टॉपिक पढ़ियो आहे कुझु मुख्य सेट। प्यारा ॿारो, सुभाणे असां हिकु नए टॉपिक सां गॾु हाज़िर हूंदासीं। तेसिताईं इनायतुल्लाह लाशरी खे ॾियो इजाज़त। ख़ुदा हाफ़िज़।